बाबू सुना शेर हम जनुआई सान से चलत बा ओकरा नया गे बाबू के हु बोलत बा। अरे हटा हो जाला कांड सुना केहू बोले दोबारा तो जवन राइफल चमकावत तोरा इशारा पर तो चौहाने जी से ले जाला ही तवा बारा पर। अच्छा जवन राइफल चमकावत तोरा इशारा पर चौहान जी से ले जाला ही तवा बारा पर। ढेर मत बोला। म्यूजिक बाय कुमार जिया। एही जिला के उता हवे रंगदार हो पूरा एरिया में ओकर चले कारोबार हो। का बुझला ये बाबू गोरी जानत ना बारू हमारे खानदान के रहेला सान मोछिए पचौहान के। ए जेल से भी छूट जाला के तनो लागल धारा को जवन राइफल चमकावत तोरा इशारा पर अच्छा चौहाने जी से ले जाला ही तवा बारा पर। अरे हटा जवन राइफल चमकावत तोरा इशारा पर अरे जा जा चौहान जी से ले जाला ही तवा बारा पर। अरे हटा हवा दे दो। Mix by Unseen Studio. काहे लगावा तारा मुँह बदमाश से ढेर जाति बोला बात रख दी धास के। बहुत देखनी तारा जैसे कृष्णा मोहन के बारे में जैबू तू जान हो पुलिस थाना से बा पहचान हो। सुना रहेला हरदम खड़ा अपने ही सहारा पर जवन राइफल चमकावत तोरा इशारा पर कौन चीज चौहाने जी से ले जाला ही तवा बारा पर। अरे जा जा जवन राइफल चमकावत तोरा इशारा पर अरे बाबा चौहान जी से ले जाला ही तवा बारा पर। अरे पूछ लियो बहुत देखनी तारा जैसा।